افلا ينظرون الى الابل كيف خلقت والى السماء كيف رفعت والى الجبال كيف نصبت والى الارض كيف سطحت فذكر انما انت مذكر لست عليهم بمسيطر۔ ہر قسم کی حمد و ثنا ایک اللہ وحدہ لا شریک کی ذات اقدس کے لیے، جو اللہ تن تنہا ساری کائنات کا نظام چلانے والا ہے۔ مختصر حمد و ثنا کے بعد ان گنت لا تعداد، بے حد و بے حساب لاکھوں اور کروڑوں درود و سلام ہو آپ کے اور میرے پیارے پیغمبر جناب محمد الرسول اللہ صلی اللہ علیہ وسلم کی ذات بابرکت کے لیے۔ سامعین محترم، انتہائی مختصر وقت کے اندر چند گزارشات آپ کے سامنے رکھنا چاہوں گا۔ اللہ رب العزت جو اس ساری کائنات کا بنانے والا ہے، اس کا نظام چلانے والا ہے، یقیناً وہ اس لائق ہے کہ اس کو سجدہ کیا جائے، اس کے سامنے اپنی جبین نیاز کو جھکایا جائے، اس کے سامنے اپنی دعائیں التجائیں رکھی جائیں۔ اللہ رب العزت کے تعارف کے حوالے سے اگر کسی مسلمان کو پوچھا جائے کہ اللہ رب العزت کا تعارف کیا ہے، تو میرا خیال ہے بہت کم لوگ ایسے ہوتے ہیں جو اللہ تعالیٰ کا تعارف کروا پاتے ہیں۔ اگر کوئی غیر مسلم پوچھ دیتا ہے، کوئی اپنے بھگوان کا تعارف کرواتا ہے، کوئی اپنے بتوں کا تعارف کرواتا ہے، یا جس کو وہ خدا سمجھتا ہے، اپنا مالک سمجھتا ہے، وہ اس کا تعارف کرواتا ہے، تو ایز اے مسلم، بینگ اے مسلم، ہم کیا اپنے اللہ کا تعارف کروا سکتے ہیں؟ یاد رکھیے، اللہ رب العزت کا تعارف کروانے کے لیے بہت سارے دلائل کتاب و سنت میں موجود ہیں، اور ہماری عقل بھی ہمیں بتاتی ہے کہ اللہ رب العزت کا وجود ہے، جس کو ماننا ناگزیر ہے۔ اس کے علاوہ انسان کسی کام کا نہیں رہتا، اور انسان کسی بھی حتمی نتیجے پہ نہیں پہنچ سکتا۔ اگر ایک جنرلی طور پہ اگر ہم کسی ڈیزرٹ سے گزر رہے ہیں، صحرا سے گزر رہے ہیں، ہمیں وہاں پہ ایک محل نظر آتا ہے، ایک بہت بڑی بلڈنگ اور عمارت نظر آتی ہے، تو ہم اس کو دیکھ کے کیا سوچتے ہیں؟ یہ خود ہی بن گئی یا کسی نے اس کو بنایا ہے؟ کیوں جی، ہمارے ذہن میں کیا سوال پیدا ہوتا ہے؟ کوئی تو ہوگا نا جس نے اس کو بنایا ہے۔ یہ مائک میرے سامنے ہے جس میں میں بات کر رہا ہوں، اور آواز آپ تک زیادہ پہنچ رہی ہے، میں بول آہستہ رہا ہوں، تو یقیناً یہ مائک کوئی نہ کوئی بنانے والا تو ہے۔ یہ وہ دلیلیں ہیں، یہ وہ جس کو عام بچے کی عقل بھی سمجھتی ہے، کہ مطلب کوئی نہ کوئی چیز جو بھی ہم استعمال کرتے ہیں، یا دنیا میں جس چیز سے ہمیں واسطہ پڑتا ہے، یا جو ہم اپنی آنکھوں سے مشاہدہ کرتے ہیں، مثلا ہمیں دور سے دھواں نظر آ رہا ہے، تو ہم کیا سوچتے ہیں کہ وہاں کیا ہوگا؟ آگ لگی ہوگی۔ یقینی بات ہے، کوئی نہ کوئی آگ لگی ہے، کچھ ہوا ہے، اس کے نتیجے میں دھواں پیدا ہوا ہے، وگرنہ بغیر آگ کے تو دھواں پیدا نہیں ہوتا۔ ایسا تو نہیں ہوتا سمندر کے اوپر دھواں پیدا ہو چکا ہو، پانی کے اوپر تو دھواں پیدا نہیں ہوتا۔ تو ہماری عقل ہمیں یہ سمجھاتی ہے کہ وہاں پہ آگ لگی ہے، جس کے نتیجے میں یہ دھواں پیدا ہوا ہے۔ اچھا، دو طرح کے دلائل ہوتے ہیں۔ ایک وہ ہے کہ جو ہم مسلمان ہیں، ایمان لا چکے ہیں اور اپنے اللہ کو مانتے ہیں، پھر بھی ہمیں اللہ کا تعارف، وہ تعارف جو ایک مسلمان کو کتاب و سنت سے آنا چاہیے، وہ بھی نہیں آتا۔ اور دوسرے طور پہ یہ ہے کہ جو ہمیں ایک عقلی طور پہ کسی کو سمجھانے کی تھوڑی سی ضرورت پیش آ جائے، تو کیا وہ ہم سمجھا سکتے ہیں؟ یہ دو طرح کا ہے۔ پھر دو طرح کی دلیلیں لوگ مانتے ہیں۔ ایک دلیل وہ مانتا ہے جو مسلمان ہے، اسے قرآن سے سمجھایا جائے گا، ہمیں اسے دلائل دینے کی زیادہ ضرورت پیش نہیں آئے گی، ہم اسے کہیں گے کہ یہ ہمارا اللہ ہے۔ اگر کوئی بھی دنیا میں غیر مسلم اپنی کتابوں سے ثابت کرتا ہے کہ اللہ تعالیٰ کا وجود، یا اللہ تعالیٰ میرا بھگوان یہ ہے، میرا خدا یہ ہے، جس کو بھی وہ مانتا ہے ETC، تو وہ اپنے دلائل دے گا، وہ اپنا تعارف کروائے گا۔ ہم مسلمان ہونے کے ناطے
सबसे आसान हमारे अल्लाह का तारुफ कुरान मजीद में क्या है पता है आपको? सबसे आसान तारुफ, अगर हम किसी मुसलमान को ही समझते कराते हैं या किसी गैर मुस्लिम को कराना चाहते हैं, तो सबसे आसान तारुफ क्या है कुरान मजीद में? सूरह इखलास। अल्लाह एक है, ठीक है, सूरह इखलास में ये आता है। तो हम सूरह इखलास कुल हु अल्लाहु अहद का तर्जुमा कम से कम याद कर लें, तो हम अपने अल्लाह का तारुफ आसान लफ्जों में करा सकते हैं। तर्जुमा क्या है कुल हु अल्लाह का? औज़ु बिल्लाहि मिनश शैतानिर रजीम, बिस्मिल्लाहिर रहमानिर रहीम। कुल, ए नबी कह दीजिए, हु अल्लाहु अहद, वो अल्लाह कितने हैं? एक है। कुछ लोग कहते हैं कि खुदा बहुत सारे हैं। हमने सुना है ना मुशरिकीन मक्का के बहुत सारे उन्होंने खुदा, लात, मनात, उज़्ज़ा, हुबल, फला फला देवता बना रखे थे। ये सफर क्या है, ये औलाद क्या है, ये बारिश क्या है, ये फला है फला है। वो अपने मुख्तलिफ जो है वो खुदाओं को पूछते थे। आज भी दुनिया के अंदर बहुत सारे अल्लाह के अलावा माबूदाने बातला की जो है वो पूजा की जाती है, उनको जो है उनके सामने झुका जाता है और उनकी इबादत की जाती है। जब हम ये कहते हैं कि कुल हु अल्लाहु अहद, मैं मुसलमान हूँ, मैं इस कुरान को मानता हूँ। अच्छा ये बताएं, ये किताब है, ये क्या क्या किताब बजाते खुद मार्ज़ वजूद में आ गई है या इसको किसी ने लिखा है? किसी मशीन में मौजूद है ना, किसी ने इसके अल्फाज और इसके सफ़े लिखे हैं ना, या बनाए हैं, या किसी मशीन ने लिखे, उस मशीन को भी इंसान ने बनाया है। कोई किताब बजाते खुद मार्ज़ वजूद में नहीं आती। ये तो हमारा ईमान है कि कुरान मजीद जो है वो अल्लाह ताला का कलाम है। क्या है? अल्लाह ताला का कलाम है। ये अल्लाह की मखलूक नहीं है, अल्लाह ताला का कलाम है। अल्लाह ताला का कलाम है, लेकिन अल्लाह के कलाम को लिखने के लिए कुछ हाथों की जरूरत होती है, कुछ मशीनरी की जरूरत होती है, कुछ लोगों की ड्यूटी लगती है, सफ़े की जरूरत होती है, इस जो है वो गत्ते की जरूरत पेश आई, कुछ तो बना, तब जाके किताब जो है वो ये किताबी शक्ल में हमारे सामने आ गया। वगैरह अल्लाह का कलाम तो वैसे भी मौजूद था। अगर ये ना लिखा जाता तो क्या कुरान मजीद नहीं है? कुरान मजीद तो नाज़िल हुआ था, वही की सूरत में अल्लाह के रसूल सल्लल्लाहु अलैहि वसल्लम के कल्बे अतर पे नाज़िल हुआ, तो वो मौजूद था, लेकिन ये किताबी शक्ल में हमारे सामने आ गया। दुनिया की कोई किताब बगैर जो है वो लिखने वाले के मौजूद नहीं है। दुनिया के अंदर कोई बिल्डिंग, ये मस्जिद है, बगैर इंजीनियर के नहीं बन सकती। हर इंसान उठ के मस्जिद को नहीं बना देता, कोई ना कोई इंजीनियर मौजूद है। तो बहरहाल हम अगर अपने अल्लाह का तारुफ किसी को करवाना चाहते हैं तो हम कहते हैं कुल, ए नबी कह दीजिए, अल्लाह ने फरमाया हु अल्लाहु अहद, वो अल्लाह कितने हैं? एक है। अब जो लोग कहते हैं कि खुदा की बहुत सारी कैटेगरीज हैं, एक छोटे खुदा की पहले पूजा पाठ करो, अगर वहां पे आपकी मन्नत पूरी नहीं होती तो दूसरे पे चले जाओ। हिंदू कहते हैं ना, एक जगह से नहीं दूसरे, फिर काली माता पे, फिर फुला पे, फिर फुला पे चले जाओ। एक से बढ़ के एक ताकतवर भगवान उन्होंने रखा हुआ है। तो बहुत सारे भगवान हैं उनके जिनको वो मानते हैं। तो सामीन मोहतरम, अल्लाह ताला ने इस अकीदे का रद्द किया। ईसाई क्या कहते हैं कि अल्लाह ताला जो है वो अकीदा तस्लीस, तीनों को मिलके एक अल्लाह बनता है। मसलन ईसा अलैहिस्सलाम, हजरत मरियम और अल्लाह ताला, ये सब खुदा के जो है वो एक ही वजूद है। वो तीन को एक मानते हैं और एक को तीन मानते हैं। ठीक है, हम कहते हैं नहीं, अल्लाह ताला कुरान मजीद में इस अकीदे का रद्द करता है। तीन एक नहीं हो सकते और एक तीन नहीं हो सकते। ठीक है, अल्लाह कहता है कुल हु अल्लाहु अहद, ए मुसलमानों, नबी अलैहि सलाम को बताया गया, कह दीजिए ए नबी के हु अल्लाहु अहद, वो अल्लाह कितने हैं? अल्लाह एक है। अल्लाहु समद, अल्लाह बेनियाज है। ठीक है, लम यलिद वलम यूलद, अल्लाह ताला जो है उसकी कोई औलाद नहीं है। अब जो लोग कहते हैं कि अल्लाह ताला की औलाद है, ईसा अलैहिस्सलाम को अल्लाह का बेटा ही तो डिक्लेयर किया था इन्होंने, तो इसी वजह से तो अल्लाह ताला ने इनको गुमराह करार दिया कि इनके अकीदे बातिल हैं, ये गुमराह हैं, ये अल्लाह के साथ शिर्क कर रहे हैं। अल्लाह ताला को ये बात बर्दाश्त नहीं है कि अल्लाह के साथ शिर्क किया जाए। अल्लाह ताला तन्हा है। जब अल्लाह खुद कहता है कि मैं अकेला हूँ, ठीक है, जब अल्लाह ताला खुद अपनी जात का तारुफ हमें कुरान मजीद में करवा रहा है, तो फिर अल्लाह के तारुफ के ऊपर हम अपना एक तारुफ पेश कर रहे हैं कि नहीं, अल्लाह ताला का एक बेटा है। अल्लाह कहता मेरा कोई बेटा नहीं है। लम यलिद, मैंने किसी को जन्म नहीं दिया, मेरी जात से, मेरे वजूद से कोई भी नहीं निकला, क्योंकि बेटा तो बाप की जन्नत से होता है। जाहिर बात है, बेटा बाप की जन्नत से होता है। हम सब किसी के बेटे हैं, हमारे वालिदैन भी इंसान थे क्योंकि हम इंसानों की जन्नत से हैं। ठीक है, तो इसका मतलब ये है कि अगर हम बेटा साबित करते हैं, हम अल्लाह का बेटा कहते हैं, तो इसका मतलब ईसा अलैहिस्सलाम खुदा है। तो अल्लाह ताला तो इसका इनकार कर रहा है, लम यलिद, मैंने तो कोई बेटा जन्म नहीं दिया। तो इसलिए जो लोग ये अकीदा पेश करते हैं, उनके अकीदे में कोई तस्दीक मौजूद नहीं है। हम कहेंगे लम यलिद वलम यूलद। हमारा अकीदा ये है कि लम यलिद, अल्लाह ताला ने किसी को जन्म नहीं दिया, अल्लाह का कोई बेटा नहीं है, अल्लाह की कोई औलाद नहीं है। और इसी तरह वलम यूलद, ना अल्लाह ताला बजाते खुद किसी की औलाद है। वलम यकुल लहू कुफुवन अहद, और अल्लाह ताला की बराबरी करने वाला कोई भी नहीं।
कोई अल्लाह की बराबरी कर सकता है? अल्लाह की बराबरी नहीं कर सकता। अच्छा, अल्लाह ताला का ये तारुफ जब हमें हो गया, तो अब फिर कुछ लोग ऐसे होते हैं जो कहते हैं कि हमें दलाइल दिखाए जाएं। अल्लाह ताला ने क्या कोई ऐसे दलाइल दिए हैं कि जिनको देख के हम समझ जाए? तो मैंने शुरू में कुरान मजीद की कुछ आयात पढ़ी हैं, अफला यंजुरून इलल इबिली कैफा खुलिकत, क्योंकि अरबों के अंदर इस्लाम आया था, उनके जहन में बहुत सारे सवालात पैदा होते थे कि ये तो अल्लाह का तारुफ जो करवाते हैं, अल्लाह तो ये है, खुदा तो ये है जो बुत हमने बना रखे हैं, ठीक है, ये लात ये हमारा देवता है, ये उज्जा ये हमारा देवता है। उन्होंने बुत तराश रखे थे, ठीक है, मुख्तलिफ लोगों ने मुख्तलिफ किस्म के बुत तराश रखे थे। आपने सुना ना बैतुल्लाह में 360 बुत थे जिनको तोड़ा गया। मतलब इस कदर उन्होंने अपने माबूदाने बातला को सजा के रखा हुआ था। वो समझते थे कि इस वजूद के अंदर ये ताकत मौजूद है जो कि पत्थर का मूर्ति बनी हुई है, उसके अंदर ये ताकत मौजूद है कि वो हमारे मसाइल हल कर सकता है। तो अल्लाह ताला ने फरमाया, अल्लाह ने उनको बताया, जब उन्होंने दलाइल मांगे तो अल्लाह ताला कुरान मजीद में क्या कहता है, अफला यंजुरून इलल इबिली कैफा खुलिकत, तुम्हारी अक्ल काम नहीं करती क्या? ये लोग जो है वो ऊंट को नहीं देखते? ये अरबी है, यहाँ पे सहरा है, डेजर्ट के अंदर इनके ऊंट चरते हैं, कभी इन्होंने ऊंट पे भी गौर नहीं किया? अल्लाह की मखलूकात को देख के ही अल्लाह को पहचान लो। क्या आपकी अक्ल ये जो है वो इतना काम नहीं करती कि अल्लाह की ही मखलूक को देख के दुनिया के अंदर उसकी निशानियां देख के उसको पहचान सको? अफला यंजुरून इलल इबिली कैफा खुलिकत, अल्लाह ताला ने सहरा के एतबार से किस कदर ऊंट को अल्लाह ने सूटेबल जानवर बनाया है। अल्लाह ने उसके पांव ऐसे बना दिए कि वहां पे चल सकता है, रोड पे उस तरह नहीं चल सकता जिस तरह सहरा में चल सकता है। अल्लाह ताला ने, क्योंकि सहरा में पानी नहीं मिलता, फिर अल्लाह ने उसके अंदर ऐसी टैंकी बना दी जिसमें पानी स्टोर हो सकता है। वो कई कई दिनों का पानी अपने अंदर स्टोर कर सकता है और सहरा के अंदर अपनी जिंदगी अपना गुजर बसर कर सकता है। तो अल्लाह ताला ने उनकी निशानियां उनके सामने रखी। अफला यंजुरून इलल इबिली कैफा खुलिकत, क्या ऊंट की कोई कुल सीधी हमें नजर आती है? ऊंट का वजूद देखे ना, किस तरह से दरमियान से कुहान ऊपर उठी हुई है, मतलब कैसा वो उसकी गर्दन अजीब किस्म की हमें लगती है, कुहान अजीब किस्म की है, टांगे अजीब किस्म की है, छोटी सी बिल्कुल दो, मतलब अल्लाह ताला ने उसका वजूद इस तरह कोई कुल सीधी नहीं है। उसके बावजूद अल्लाह ताला ने इन्हीं अरबों के हाथों में ये ऊंट दिए जिनको ये चराते थे, जिनसे ये फायदा उठाते थे। अल्लाह ने उसी की मिसाल दी कि अफला यंजुरून इलल इबिली कैफा खुलिकत, ये ऊंट को देख के भी नहीं पहचानते कि कोई तो है जिसने इसका निजाम बनाया और इसको पैदा किया। इनके सामने इनके बच्चे पैदा होते हैं, ये खुद ऊंटों को चराने वाले हैं। अफला यंजुरून इलल इबिली कैफा खुलिकत व इलस समाई कैफा रुफियत, अल्लाह ताला कहता है कि ये देखते नहीं है कि आसमान को अल्लाह ताला ने इतनी बड़ी छत को कैसे बना दिया है। क्या हमारी जो है वो छोटी सी दुनिया के अंदर एक बिल्डिंग नहीं बन सकती इंजीनियर के बगैर? अगर छोटी सी एक गाड़ी है वो नहीं बन सकती बगैर किसी के, ये पानी की बोतल कोई बनाए ना तो बन नहीं सकती खुद ब खुद, ठीक है, कोई दुनिया की चीज, ये जितनी हमारे इस्तेमाल में चीजें हैं कोई ना कोई इनका बनाने वाला है। तो अल्लाह ताला कहता है कि ये आसमान की इतनी बड़ी छत है, ठीक है, इसको बगैर स्टोन के कोई शगाफ भी इसके अंदर कोई सुराख नजर नहीं आता, कोई टेढ़ापन नजर नहीं आता। फिर इसके अंदर रात के वक्त जो है वो अल्लाह ताला ने सितारे जो है वो जगमगाना शुरू कर देते हैं, फिर दिन के वक्त सूरज हमें जो है वो इसके नीचे जो है वो पूरी दुनिया को रोशन करता हुआ नजर आता है। फिर एक हमें क्या अल्लाह ताला कहता है कि ये आसमान इतना बड़ा है, बगैर सतूनों के है, और जब से कायनात बनी है कोई इसकी इब्तिदा का नहीं पता, कोई इंतहा का नहीं पता, ये सदियों से खड़ा है और सदियों तक रहेगा। इसके अंदर कोई भी चीज जो है वो रद्दो बदल हमें नजर नहीं आता। क्या अल्लाह ताला किसी को, क्या इसको बगैर किसी बनाए के ये बन गया, खुद ब खुद बाहर से वजूद में आ गया? जब तुम्हारी अकल ये नहीं मानती कि एक पेंसिल बगैर बनाने वाले के नहीं बन सकती, तो इतना बड़ा आसमान बगैर बनाने वाले के कैसे बन गया होगा? अफला यंजुरून इलल इबिली कैफा खुलिकत व इलस समाई कैफा रुफियत, अल्लाह ने कैसे इसको बुलंद किया हुआ है, इसका कोई किनारा आज तक किसी को नहीं दिखा। जहां देखें आसमान मौजूद है, ठीक है, कभी ऐसा नहीं हुआ कि आसमान की कोई सफाई होती हुई हमें नजर आई हो, कभी ऐसा नहीं हुआ कि आसमान के अंदर कोई शगाफ होता हुआ हमें महसूस हुआ तो होता हो, कभी ऐसा नहीं हुआ। अल्लाह कहता है कि क्या लोगों को ये चीजें नजर नहीं आती? वाइलल जिबाली कैफा नुसिबत, फिर इतने बड़े पहाड़ हैं जिन्होंने जमीन को रोका हुआ है, ये चट्टाने, ये पहाड़, ये सिलसिला इतना बड़ा, पहाड़ों का इतने वसी दुनिया के अंदर सिलसिले मौजूद हैं, इतने मजबूत मेखें जो कि जमीन के अंदर गाड़ दी गई है ताकि जमीन हरकत ना करे। देखें अल्लाह रब्बुल इज्जत ने एक निजाम बनाया, फिर इनके ऊपर पेड़ उगाए, इनके ऊपर जंगलात मौजूद है, इनमें से फाड़ के इनको चश्मे अल्लाह ताला ने निकाले
क्या ये सारी चीजें इंसान की अकल को इस तरफ रागिब नहीं करती कि वो सोचे कि कोई ना कोई इन चीजों का पैदा करने वाला है? वाइलल जिबाली कैफ़ नुसिबत वाइलल अर्दि कैफ़ सुतिहत, जमीन का फर्श अल्लाह ताला ने बिछा दिया, ये जमीन कहां से आई? क्या ये खुद ब खुद मार से वजूद में आ गई? ये समंदरों का निजाम, ये जमीन का निजाम खुद ब खुद मार से वजूद में आ गया? वफी कुल्ली शैइन लहू आयतुन, हर चीज में कुछ ना कुछ निशानियां नजर आती है। तदुल्लु अला अन्नहु वाहिदुन, वो दलालत करती है कि कोई इनका बनाने वाला एक अल्लाह है। तो इसी तरह देखें अल्लाह रब्बुल इज्जत ने कुरान मजीद की बहुत सारी आयात में, एक जगह नहीं है, बहुत सारी आयात के अंदर अल्लाह ताला ने आसमानों का तस्करा, पौधों का तस्करा, फलों का तस्करा, फिर कौमों का तस्करा, अल्लाह ने जमीनों का तस्करा, आसमानों का तस्करा, अल्लाह ताला ने सारे तस्करे किए। अल्लाह ने कहा फिर याद रखें, जब हर चीज का बनाने वाला है तो कोई ना कोई इन चीजों का बनाने वाला भी है। फिर दुनिया के अंदर याद रखें एक नज्म होता है, ठीक है, सूरज अपने वक्त पे तुलू होता है, अपने वक्त पे गुरूब होता है, उसका एक दायरा कार है, ठीक है। फिर रात अपने वक्त पे आती है, खत्म होती है, सुबह अपने वक्त पे आ जाती है, फिर तारे अपने वक्त पे निकलते हैं, अपने वक्त पे खत्म हो जाते हैं, फिर सर्दियों का मौसम, गर्मियों का मौसम है, हर चीज एक तरतीब से हमें नजर आती है। क्या ये नज्म बगैर किसी मुंतजिम के है? दुनिया के अंदर हम एक छोटे से स्कूल का नज़म अगर मुंतजिम अच्छा नहीं है तो वो नहीं चला सकता। एक मस्जिद का नज़म चलाने के लिए कमेटी की जरूरत होती है कि नहीं होती? ठीक है, वो नहीं चला सकता अगर अच्छी कमेटी ना हो और मुंतजिमीन अच्छे ना हो तो उनसे नहीं संभाला जाता। एक घर का सरबरा अच्छा ना हो तो छोटे से चंद अफराद घर के नहीं संभाल सकता। तो पूरी कायनात का इतना बड़ा निजाम है, सूरज अपने वक्त पे आता है, चांद अपने वक्त पे आता है, तारे अपने वक्त पे जगमगाते हैं, रोशनी पूरी दुनिया के अंदर ये रोशनी है, इसके पीछे कोई नज़म नहीं है। ये बताती है कि कोई ना कोई नज़म कायम करने वाला है और वो अल्लाह ताला की साथ है। अच्छा, फिर ये तो दलाइल है बाहर के, फिर हम अपनी जात पे गौर करें। क्या दुनिया का कोई कैमरा हमारी आंख के कैमरे का मुकाबला कर सकता है? कितनी टेक्नोलॉजी आ चुकी है, क्या दुनिया का कोई कैमरा हमारी आंख के कैमरे का मुकाबला कर सकता है? तो बसा औक़ात क्या होता है, इंसान को शैतान गुमराह करता है। गुमराह क्या करता है? नबी सल्लल्लाहु अलैहि वसल्लम के सहाबी बयान करते हैं कि शैतान किसी के पास आता है, अल्लाह के रसूल ने फरमाया, वो सवाल करता है, तो हज़रत अबू हुरैरा रज़ी अल्लाह तआला इसके रावी है, तो वो कहता है आके इंसान को कि ये आसमान, सवाल पैदा करता है कि आसमान किसने पैदा किया? तो इंसान कहता है अल्लाह ने पैदा किया। जमीन किसने पैदा की? अल्लाह ने पैदा की। वो कहता है फिर अल्लाह को किसने पैदा किया? मतलब वो इस टेक्निकल तरीके से इस चीज पे लेके आता है कि अल्लाह ताला को किसने पैदा किया, ताकि इंसान को मुगालते में डाला जा सके, इंसान को गुमराह किया जा सके, क्योंकि इंसानी ज़हन है ना, वो सवाल पे सवाल पैदा करता है। वो सोचता है जीरो से नीचे क्या आएगा, वो सोचता है कि एक ट्रेन चल रही है ना, ठीक है, 10वीं उसकी जो है वो बोगी है, उसको 9वीं खींच रही है, 9वीं जो है वो 8वीं को खींच रही है, उसको खींच रही है 7वीं 8वीं को, इससे चलते चलते जो है वो पहली जो है वो पिछली को दूसरी को खींच रही है, और इंजन को कौन खींच रहा है? सवाल है ना, इंसान के ज़हन में सवाल पैदा करता है। तो नबी सल्लल्लाहु अलैहि वसल्लम ने ऐसे मौके पे क्या कहा कि आपने बाएं तरफ क्या करना है? फुटकारना है, ठीक है। अल्लाह ताला की फौरन शैतान से जो है ना, अल्लाह ताला की पनाह में आना है, फौरन पनाह में आना है अल्लाह ताला की, कि ये शैतान ऐसे वसवसे डाल के, हालांकि दलाइल तो दिए जा सकते हैं, लेकिन इंसान जब अल्लाह की खोज में निकल जाएगा तो इंसान भटकने के चांस बहुत ज्यादा है। अल्लाह की खोज में निकल जाएगा, अल्लाह को किसने पैदा किया, अब इसका जवाब ढूंढता रहे इंसान, ढूंढता रहे इंसान। अब देखे ना, हमारे मैदे के अंदर, ठीक है, हमारा स्टमक है, स्टमक में एक जरासीम होता है जिसको हम एच पाइलोरी, जब होता है किसी का मैदा खराब होता है तो वो उसका जो है वो कह ले कि जब चेकअप किया जाता है तो डॉक्टर बताता है कि तेरे मैदे में एक बैक्टीरिया आ गया है, एच पाइलोरी जिसको हम कहते हैं, ये जरासीम है जो आपके मैदे को खराब कर रहा है, उसकी दीवारें जख्मी कर रहा है, फिर अल्सर का बायस बना देगा, जख्म कर देगा, क्या क्या नहीं कर देता। अच्छा, मुझे एक बात बताएं, क्या वो जरासीम मैंने और आपने देखा है? नहीं देखा। तो जो चीज हमने नहीं देखी, क्या वो है ही नहीं? अरबी का एक मकूला है, अदमुल इल्म ला यदुल्लु अला आदमीही, किसी चीज का इल्म ना होना इस बात की दलील नहीं है कि वो चीज मौजूद नहीं है। वो बैक्टीरिया मौजूद है, हमने नहीं देखा, पैथोलॉजिस्ट ने देखा होगा, ठीक है, जिसकी फील्ड है उसने देखा होगा ना। हमने गैलेक्सीज को अपनी आंखों से तो नहीं पूरी तरह देखा, ठीक है, कितनी गैलेक्सीज है लाखों में, हमने तो नहीं देखी सारी गैलेक्सीज, लेकिन मौजूद है, ठीक है। जो इस फील्ड का माहिर है वो बहुत सारी चीजें समझता है जो हम नहीं समझते। अब उस जरासीम को मैदे में जाके, या उस जरासीम को जो है वो खुर्दबीन के नीचे रख के पूछा जाए, ठीक है, तूने इंसान को देखा, हो सकता है वो भी इनकार कर दे कि मैं भी इंसान को नहीं जानता, क्योंकि उसकी जिंदगी टोटल मैदे के अंदर है, ठीक है। वो वहीं पे जो पैदा हुआ वहीं पे मरेगा, वहीं पे उसका इलाज होगा, वो खत्म हो जाएगा, निकल जाएगा।
تو یہ چیزیں ضروری نہیں ہے جس چیز کو ہم نے دیکھا نہیں وہ چیز موجود نہیں ہے. اب اللہ تعالیٰ کو ہم نے دیکھا نہیں، یہ بجلی ہے، یہ لائٹ آن ہے، بجلی کا کیا ہم نے وجود دیکھا ہے؟ بس ہم جب پلس مائنس جمع کرتے ہیں تو ہمیں 11 نظر آتا ہے، ٹھیک ہے، لیکن کیا وہ بجلی کا وجود ہے؟ کنفرم نہیں کیا جا سکتا کہ بجلی کا وجود یہی ہے. کیا بجلی کی کوئی شکل ہے ہمارے سامنے؟ شکل یہی ہے نا بجلی کی، یہ لائٹیں ہیں جی، ٹھیک ہے، یہ اے سی چل رہی ہے، کتنی لاکھوں چیزیں ہیں جو چل رہی ہیں بجلی کے ساتھ، لیکن کیا بجلی کا وجود ہمارے پاس کوئی ایک اسپیسیفک چیز ہمارے پاس موجود ہے کہ یہ وجود ہے بجلی کا؟ نہیں ہے. جب ہم یہاں پہ اندھے ہو چکے ہیں، جب ہم یہاں پہ بجلی کو مانتے ہیں، ہم کسی کو دلیل دیں ہم نہ مانے بجلی کو، وہ کہے گا اس کو عقل ہی نہیں ہے، یہ لائٹیں جل رہی ہے اس کو سمجھ نہیں آ رہی کہ لائٹ ہے، یہ اے سی چل رہے اس کو سمجھ، یہ مائک پہ بیٹھ کے بول رہے اس کو سمجھ نہیں آ رہی کہ بجلی ہے. تو جب ہم اس چیز کو مانتے ہیں، ضروری نہیں ہے جس کو ہم نے دیکھا نہیں ہے وہ چیز موجود نہیں ہے. اسی طرح اللہ تعالیٰ کی ذات کو تو ہم نے نہیں دیکھا، کیا اللہ تعالیٰ کے ہاتھ ہیں؟ کیونکہ حدیث کے اندر آتا ہے، ٹھیک ہے. اللہ تعالیٰ کے بارے میں جو چیزیں ہمیں ملتی ہیں وہ چیزیں تو موجود ہیں. اللہ تعالیٰ کا پاؤں ہے، ٹھیک ہے، وہ آتا نہیں جہنم میں اللہ تعالیٰ اپنی رکھے گا پاؤں تو پھر وہ جنم کے گی بس بس بس، ٹھیک ہے. اسی طرح ید اللہ المغلولہ، اللہ کے ہاتھ جو ہے وہ بند ہے، وہ اس طرح کی مثالیں دیتے تھے کافر. تو اللہ تعالیٰ کی جو ہے وہ اسی طرح آتا ہے کہ اِنَّ قُلُوبَ ابن آدم بین اصبعی الرحمن، ابن آدم کے جو ہاتھ ہے اللہ کی 2 انگلیوں کے درمیان ہے. اچھا میں 2 انگلیوں کے ساتھ یہ اشارہ کروں تو یہ اشارہ ٹھیک نہیں ہے، انسان ہونے کے ناطے انسان اشارہ کرتا ہے، لیکن کیا اللہ کی انگلیاں ایسی ہیں؟ ضروری نہیں ہے. ضروری نہیں مطلب اللہ کی ایسی انگلیاں نہیں ہیں، یہ ضروری نہیں ہے. ابھی میں غلط بول گیا ہوں. اللہ کی انگلیاں ایسی نہیں ہے جیسا وجود ہمارا ہے، لیکن اللہ کی انگلیاں موجود ہے، کیونکہ میرے ذہن میں آج تک میں نے یہی انگلیاں دیکھی ہیں، ٹھیک ہے. ہم نے یہی انگلیاں دیکھی ہیں تو ہم سمجھتے ہیں کہ شاید انگلیاں ایسی ہوتی ہیں، ضروری نہیں ہے. کما یلیکو لشانی، اللہ تعالیٰ کی جیسی شان ہے اس کے مطابق، کیونکہ اللہ کی کوئی مثال نہیں دی جا سکتی. لیسا کمثلہ شیء، دنیا میں ہر چیز کی مثال سمجھانے کے لیے دی جا سکتی ہے، اللہ تعالیٰ کی ذات کو سمجھانے کے لیے، اس کے وجود کو سمجھانے کے لیے ہم دلائل نہیں دے سکتے، مثال نہیں دے سکتے. دلائل تو ہے، کتاب و سنت میں دلائل تو موجود ہے، لیکن مثالیں نہیں دے سکتے. کیوں؟ لیسا کمثلہ شیء، اللہ تعالیٰ کا کوئی وجود ہمارے ذہن میں اور دماغ میں موجود نہیں. تو اس لیے ضروری نہیں ہے کہ اگر اللہ کا وجود ہمارے ذہن میں کوئی حیت موجود نہیں ہے، کوئی ہمارے ذہن میں میپ، کوئی نقشہ، کوئی چیز موجود نہیں ہے، کیونکہ یہی تو غلطی ہوئی کافروں سے. انہوں نے اللہ تعالیٰ کا وجود مورتیوں کی شکل میں ڈھونڈ لیا، بنا لیا، خود ہی تراش لیا، ٹھیک ہے. اور اس کو پھر جو ہے وہ کبھی کسی بزرگ کی شکل میں اللہ کو ماننا شروع ہو گئے، کبھی جو ہے وہ کسی مورتی کی شکل میں اللہ کو ماننا شروع ہو، کبھی سورج کو خدا مان لیا. ابراہیم علیہ السلام کے واقعے میں کیا ملتا ہے کہ انہوں نے دیکھا کہ یہ سورج اتنا بڑا ہے، ہو سکتا ہے یہ رب ہو، ٹھیک ہے، اتنا بڑا ساری دنیا کو ہی روشن کر دیتا ہے. تو یہ دلائل بہت سارے ایسے ملتے ہیں. ضروری نہیں ہوتا جو چیز ہمارے علم میں نہیں ہے وہ نہ ہو، جو چیز میرے علم میں نہیں ہے وہ نہیں ہے، یہ ایسا نہیں ہے. یا جو چیز میں دیکھ نہیں پاتا اس کا وجود نہیں ہے، یہ بھی بات غلط ہے. بہت ساری چیزیں ایسے ہیں جن کو میں دیکھ نہیں پاتا اس کا وجود موجود ہوتا ہے. اللہ تعالیٰ کی ذات کو سمجھنے کے لیے بینگ اے مسلم، جہاں یہ بہت ساری عقلی باتیں ہم کرتے ہیں، اگر ہم قرآن مجید کا ترجمہ غور سے پڑھے تو اللہ تعالیٰ قرآن مجید پہ اپنا تعارف جگہ جگہ پہ کرواتا ہے، اور سب سے بڑا تعارف اللہ تعالیٰ کا سورہ اخلاص میں موجود ہے. اگر اس کی آپ تفسیر کو پڑھیں، اس کی تشریح کو پڑھیں، ان آیات کو بغور پڑھیں، اور اسی طرح آیت الکرسی کا مطالعہ کریں تو اللہ تعالیٰ کا تعارف بہت بڑا موجود ہے. تو اللہ تعالیٰ کے تعارف پہ بہت سارے دلائل ایسے ہیں جو قرآن مجید میں موجود ہیں. 30ویں پارے کے اندر اللہ تعالیٰ نے سینکڑوں آیات اپنے تعارف میں پیش کی ہوئی ہیں. تو اللہ تعالیٰ کا تعارف، اللہ کی معرفت، یاد رکھیں یہ کسی بھی مسلمان کے لیے جب تک وہ اپنے اللہ کو پہچانتا نہیں ہے، مانتا نہیں ہے، اس کو عبادت میں لذت نہیں آ سکتی. کیا آتا ہے حدیث کے اندر کہ انسان ایسے عبادت کرے جیسے وہ اللہ تعالیٰ کو دیکھ رہا ہے. تو اللہ تعالیٰ کو دیکھ رہے، یہ تصور کی بات ہو رہی ہے نا. اللہ تعالیٰ کو تو ہم دیکھ نہیں سکتے، اللہ تعالیٰ کو تو انسان جنت میں دیکھے گا، ان آنکھوں میں تو وہ طاقت ہی نہیں ہے کہ اللہ تعالیٰ کو دیکھے. لیکن یہ تصور کرے، اگر یہ نہیں ہو سکتا تو کم از کم یہ تو دیکھے، یہ سوچ لے کہ اللہ مجھے دیکھ رہا ہے، تاکہ وہ گناہ نہ کرے اور وہ غلطیوں سے باز آ جائے. تو بہرحال اللہ رب العزت کو پہچاننے کے لیے ہمیں قرآن مجید کے ترجمے کی طرف لوٹنا ہوگا. اللہ کو پہچاننے کے لیے بینگ اے مسلم ہم بہت ساری سائنسی دلیلیں اور ان باتوں کی طرف اور لمبی بحث کی طرف جائیں، اس سے بہتر ہے کہ ہم اللہ تعالیٰ کے تعارف کے لیے قرآن مجید کا ترجمہ غور سے پڑھ لیں. صرف 30ویں پارے کا ترجمہ پڑھیں، انشاءاللہ ہمیں اللہ تعالیٰ کا تعارف ہو جائے گا. تو کوشش کریں، میرا خیال ہے شیخ صاحب یہاں تشریف لاتے ہیں، آپ کی ترجمہ تفسیر کی کلاس بھی ہوتی ہے، تو اس میں زیادہ سے زیادہ حاضر ہونے کی کوشش کریں. انشاءاللہ امید ہے کہ ہم اللہ تعالیٰ کی رحمت سے
جو ہے وہ محروم نہیں رہیں گے۔ اللہ تعالیٰ مجھے اور آپ کو بینگ اے مسلم اپنا تعارف پہچاننے کی توفیق عطا فرمائے، اور اللہ وہ تعارف ہمیں پہچاننے کی توفیق دے جو تعارف اللہ نے خود کروایا اور اللہ کے رسول صلی اللہ علیہ وسلم نے ہمیں کروایا، نہ کہ ہم دوسروں کے ولایت دیکھیں۔ اللہ تعالیٰ مجھے آپ کو سمجھنے کی توفیق عطا فرمائے۔ اقول قولی ھذا استغفر اللہ لی ولکم ولسائر المسلمین۔ السلام علیکم ورحمۃ اللہ وبرکاتہ۔